माओ से बढ़ के मोहब्बत करने वाला। ये मेरे सामने नौजवान आजाद बैठे, बाबा ये सुभान अल्लाह बोलने का वक्त नहीं है, सोना ये वाह वाह करने का वक्त नहीं है, मौलवी साहिब को दाद देने का वक्त नहीं है, ये फिक्र का वक्त है, ये जिंदगी बदलने का वक्त है, ये खामोशी का वक्त है सही, अपनी जिंदगी दे विच जवानी विच इनकलाब पैदा करने का वक्त है सही। ये नौजवान मेरे सामने बैठे, मैं जवाना को सोने की तख्ती दे लिखने की दो चार नसीहत लेके वैसा मैं आखिर में चाहना है नौजवान जी में इंशाअल्लाह लखती में लंबी उम्र होगी, मौत मंजूर करी, लेकिन जिंदगी दे विच कदे भुल के भी शराब दे नेड़े ना वञ। मैं सैयद मां दा पुत्र, सैयद बाप दा पुत्र, हाथ जोड़ के अर्जी पे करे ना जी में इंशाअल्लाह ये नसीहत अपनी जिंदगी दे विच अपने पल्ले पा जा। मौत मंजूर करी, शराब दे नेड़े ना वञ। क्या शराब इतनी जनाब सख्त है, जनाब शराब इतनी खतरनाक है, इस शराब ने मेरी कौम दी नौजवान दी जवानी तबाह कर दी, कौम दी जवान दी जवानी तबाह कर छोड़ी। शराब पीना क्यों जुर्म है? मेरे बुजुर्ग फरमाते जेड़ा बंदा शराब पींदे उनकी आंख जाया खत्म थी, जेड़ा बंदा शराब पींदे उनकी आंख गैरत खत्म थी। और शर्म करो तू सोने नबी दा उम्मती है, तेरी आंख च हया दा होना जरूरी है जी इंशाअल्लाह, तेरी आंख च गैरत दा होना जरूरी है। अगर तेरी आंख च हया कोई नहीं, गैरत कोई नहीं, अजे तक तू एक अच्छा इंसान नहीं बढ़िया, मुसलमान तो नहीं दूर दी। जिस वेले गाल गैरत दी आई ना सी, जिस वेले गाल हया दी आई ना, सारे एक सराय की शायर बाबा नूर, जिस वेले गाल गैरत दी आई तो बाबे नूर दी रूह तड़पी, बाबे नूर ने किबला कलम उठाई, कागज उठाया ते लिख छड़िया, रख दिल विच खौफ खुदा से इंदा, कहीं बंदे दा हक पीवे ना। अरे रख दिल विच खौफ खुदा से इंदा, कहीं बंदे दा हक पीवे ना, घबरावे ना कहीं मुश्किल विच, करे हिम्मत बुज़दिल थीवे ना, और सच मोते आंखें जालिम को करे गर्दन असलो नीवे ना, और दिल नूर इज्जत दी मौत मरी पे गैरत बढ़ के जीवे ना। सके जीवनी दा गैरत करी, जीवनी दा हया दी जिंदगी दी। ए नौजवान हुन दिल ते हाथ रख, सच सच दस है मुसलमान दा मतलब क्या? इंशाअल्लाह ला इलाहा इल्ला पढ़ना सौखा है, इदो ते अमल करना बड़ा ही औखा है। ला इलाहा इल्लल्लाह पढ़ना सौखा है, इदो ते अमल करना बड़ा ही औखा है। आज मेरी कौम का नौजवान बातों बातों पर ये जुमला बोलता है कि गुलाम ये रसूल में मौत भी कबूल है, गुलाम ये रसूल में मौत भी कबूल है। आप भी ये नारा लगाते हैं, मैं भी ये नारा लगाता हूँ, कसम खुदा की किबला जब मेरी अहले सुन्नत वल जमात का एक नौजवान ये जुमला बोलता है ना कि गुलाम ये रसूल में मौत भी कबूल है, किबला जान में जाना जाता, सर फखर से बुलंद हो जाता है कि मेरी कौम के नौजवान के दिल में इश्क मोहम्मदी इस कदर कूट कूट के भर गया है, भरा हुआ है कि वो अलल ऐलान कह रहा है कि गुलाम ये रसूल में मौत भी कबूल है, गुलाम ये रसूल में मौत भी कबूल है। मैं छोटी सी अर्जी करना चाहूँगा, ए नौजवान जिम इंशाअल्लाह लखती में जिस तरह तूने ये जुमला पढ़ा कि गुलाम ये रसूल में मौत भी कबूल है, काश कि इसी के साथ साथ ये भी कह देता गुलाम ये रसूल में नमाज भी कबूल है, गुलाम ये रसूल में वालिदैन की खिदमत भी कबूल है, गुलाम ये रसूल में ये किस तरह की गुलामी है सही, ये किस तरह की मोहब्बत का दावा है। बूढ़ी माँ को रुला के, बूढ़े बाप की इज्जत वाली पगड़ी खाक में मिला के इधर आके तू कह रहा है गुलाम ये रसूल में मौत भी कबूल है। ये किस तरह की गुलामी हुई बाबा? मस्जिदें वैरान पड़ी है, मस्जिदों में पड़ी चटाया हमारा इंतजार कर रही है, पत्नी बनने वाले कहाँ मर गए, अलमारी में पड़े हुए कुरान हमारे मुंतजर हैं और हम इस काम में मसरूफ है कि गुलाम ये रसूल में मौत भी कबूल है। वैरान मसीता पूछ दिया है नौबदार हुसैनी किथे गए? किसी ने क्या खूब लिखा किबला, ज़मीर को जगा देने वाला एक शायर लिखा कि गुलाम अपना वैरान मसीता पूछ दिया है नौबदार हुसैनी किथे गए, बल वक्त अजान ते होनी है दिलदार हुसैनी किथे गए, और नमाज तिलावत अदब
हया मयार हुसैनी किथे गए, बस ना दे कैसर मोमिन है किरदार हुसैनी किथे गए। किबला हम तो बस चूरी खाने वाले हुसैनी रह गए, हम तो किबला 10 मुहर्रमुल हराम को शरबत पीने वाले हुसैनी रह गए, बाकी हमारे अंदर खोखले हो चुके, हमारे अंदर खाली हो चुके हैं। कड़वा सच तो ये है, सही कड़वी हकीकत तो ये है कि हम नाम लेते हैं हुसैन का, नकल करते हैं यजीद की। माशाल्लाह पढ़े लिखे लोग मेरे सामने बैठे, हम नाम लेते हैं हुसैन का और नकल करते हैं यजीद की। आप लोग कह रहे हैं शादी किस तरह हम यजीद की नकल कर रहे हैं। मैं कहता हूं अगर आज हम यजीद की नकल ना कर रहे होते तो आज फलस्तीन के मुसलमानों के सर तन से जुदा ना हो रहे होते। आज अगर हम यजीद की नकल ना कर रहे होते, आज फलस्तीन के मुसलमानों पर इस कदर जुल्म सितम ना हो रहा होता। मैं कहता हूं हुसैन का नाम लेकर यजीद की नकल करने वाला कान खोल कर सुन लो, हुसैन आशिकों के साथ है, हुसैन दोगलों के साथ नहीं। किबला हुसैन मोमिनों के साथ है, हुसैन मुनाफिकों के साथ है। लोग कहते हैं शादी इस तरह की बातें ना किया करो। मैं एक जगह पे खिताब करने गया तो वहां पर किसी ने कहा शादी इस तरह की कड़वी बातें ना किया करो, इस तरह की इस्लाह ना किया करो। आजकल ज़माना बड़ा ख़राब हो गया है, उल्टा दौर चल रहा है, ये पुराने ज़माने की बातें हैं, ये पुराने ज़माने की नसीहतें हैं, ये इस तरह की गुफ्तगू ना किया करो। आज ज़माना बड़ा ख़राब हो गया जी, हालात बड़े ख़राब हो गए, हालात बड़े ख़राब हो गए। जैसे ही घर से बाहर निकलता हूँ चारों से एक ही आवाज़ आ रही है जी हालात बड़े ख़राब हो गए, हालात बड़े ख़राब, हालात बड़े बिगड़ गए। मैंने कहा है नौजवान, हालात कभी भी खराब ना होते अगर इंसान खराब ना हो। किबला हालात कभी भी खराब ना हो, हालात कभी भी ना बिगड़ते अगर इंसान ना बिगड़ता। हालात तो तब से खराब हुए जब से मेरी कौम का नौजवान खराब हुआ, हालात तो तब से बिगड़े जब से मेरी कौम का नौजवान बिगड़ा, हालात तो तब से बिगड़े हैं जब से मेरी कौम के नौजवानों ने जानवरों का रूप धारा, तब से मेरे मुल्क के पाकिस्तान की गली गली में इंसान को इंसानियत का खून बहता नजर आया। किसी ने पूछा तुम्हारे देश के हालात कैसे, मैंने कहा आजा मैं तुम्हें बताता हूँ कि मेरे देश के हालात कैसे हैं। मैंने कहा हालात कुछ इस तरह के हैं, 2 आदमी लड़ रहे होते हैं, तीसरा वीडियो बना रहा होता है, चौथा तमाशा देख रहा होता है और 5वां छठे को बुला रहा होता है आजा तू भी तमाशा देख ले। और लड़ने वाले बेचारे इस इंतजार में होते हैं कि छुड़ाने वाले कब आएगा। मैंने कहा भाई छुड़ाने वाले दौर चले गए, तुम्हें किसने कहा ये छुड़ाने का दौर है, ये तो टिकटॉक का दौर है। तुम्हें किसने कहा ये हमदर्दी का दौर है, अरे ये तो सोशल मीडिया का दौर है, अरे ये तो बेगैरती का दौर है। तुम्हें किसने कहा ये हमदर्दी का दौर है, अरे ये तो जालिम का दौर है। किस्सा मुख्तसर मेरे भाइयों, अल्लाह के सिवा कोई किसी का हमदर्द नहीं है, अल्लाह के सिवा कोई किसी के दुखड़े सुनने वाला नहीं है, मदीने वाले के सिवा कोई किसी के आंसू साफ करने वाला नहीं है। जो भी आता है हमें ठुड्डे मार के फुटबॉल समझ के ठुड्डे मार के चला जाता है। हाय रोंदी रही इंसानियत, इंसान खिलदा रह गया, आदमी दी सोचते हैवान खिलदा रह गया। मैं कुलूता बद गया है तेरा बंदा है खुदा, करके मुंह आसमान तू शैतान खिलदा रह गया। मेरा माना छोड़ के मानी दमाना कट गिदस, अद मुल्ला दे उठे कुरान खिलदा रह गया। ला इलाहा दा लेन लेबल जुर्म दी बंदूक ते ए जे दहशत गर्द ते ईमान खिलदा रह गया। बा अमल की दोज़खी ते बे अमल जन्नत गया, नीत शाकर देख के दरबान खिलदा रह गया। हम एक लम्हे के लिए अपने अंदर उतरे, सही एक लम्हे के लिए अपने बातन पे उतरे और सोचे अल्लाह ने जिस मकसद के लिए हमें पैदा किया था, क्या हमने वो मकसद पूरा किया भी है या नहीं किया। आखिर वो कौन सा मकसद था जिस मकसद के लिए मेरे नबी ने मेरे लिए पत्थर खाए थे। आखिर वो कौन सा मकसद था जिस मकसद के लिए मेरे नबी ने मेरे लिए आंसू बहाए। किबला वो एक ही मकसद था, वो मकसद था इंसानियत की हमदर्दी, वो मकसद था इंसानियत की खिदमत। अच्छा पढ़े लिखे लोग मेरे सामने बैठे, किबला मजहब
میں سے اگر انسانیت کی خدمت نکال دی جائے تو صرف عبادت رہ جاتی ہے، اور عبادت کے لیے میرے اللہ کے پاس فرشتوں کی کوئی کمی نہیں ہے۔ اس لیے میں یہاں پر ایک جملہ بڑی ذمہ داری سے عرض کرنا چاہتا ہوں، میں کہنا چاہتا ہوں صاحب عبادت اس مقام تک نہیں پہنچاتی جہاں انسانیت کی ہمدردی پہنچاتی، جہاں انسانیت کی خدمت پہنچاتی ہے، جہاں انسانیت کی شفقت پہنچاتی ہے۔ آج تو الٹا زمانہ چل رہا، یہاں تو ساری کی ساری کہانی الٹی چل رہی ہے، صحیح یہاں تو سارے کا سارا منظر ہی الٹا چل رہا ہے۔ قبلہ ہمدردی تو رہی دور کی بات، انسانیت کی خدمت، غریبوں کی خدمت تو رہی دور کی بات۔ آئے جس غریب کے بارے میں میرے کریم نبی نے فرمایا تھا، او میرے غریب میری امت میں سر اٹھا اٹھا کے چلنا، ہم نے اس غریب کا سر مٹی میں ملا دیا۔ یہ ہماری طرف سے ہمدردی ہوگی، یہ ہماری طرف سے خدمت۔ جس غریب کے بارے میں میرے کریم نبی نے فرمایا تھا، او میرے غریب میری امت میں سر اٹھا اٹھا کے چلنا، ہم نے اس غریب کے سر مٹی میں ملا دیا، ہم نے اس غریب کا جینا حرام کر دیا۔ ہم نے جب بھی لوٹا غریب کو لوٹا، ہم نے جب بھی فراڈ کیا غریب کے ساتھ کیا، ہم نے جب بھی عزت پامال کی بیچارے غریب کی عزت پامال کی، ہم نے جب بھی جھگی کو آگ لگائی بیچارے غریب کی جھگی کو آگ لگائی، ہم نے جب بھی عزت والی پگڑی خاک میں ملائی بیچارے غریب کی عزت والی پگڑی خاک میں ملائی۔ او نادانو، سید کو اتنا تو بتا دو کہ مرنے کے بعد مدینے والے کو کیا منہ دکھاؤ، مرنے کے بعد اللہ کو کیا منہ دکھاؤ۔ پھر میں ایک بار نہیں دو بار نہیں، شبیر قمر بخاری کروڑوں بار قربان نہ جائے آقا کریم کے اس فرمان پہ۔ میرے کریم نبی نے فرمایا تھا، او میرے صحابہ زندگی میں کبھی بھول کر کے بھی کسی یتیم بچے کے سامنے اپنے بچے سے پیار نہ کرنا، اس سے یتیم کا دل دکھے گا، یتیم کو مرا ہوا باپ یاد آئے گا۔ فرمایا او میرے صحابہ زندگی میں کبھی بھول کر کے بھی کسی بیوہ عورت کے سامنے اپنی بیوی کی تعریف بیان نہ کرنا، اس سے بیوہ عورت کا دل دکھے گا۔ فرمایا اگر اللہ نے تمہیں پیسہ دیا ہے، دولت دی ہے، تو کبھی بھی کسی غریب کے سامنے اپنی دولت کی نمائش نہ کرنا، کسی غریب کے سامنے اپنی دولت کی نمائش نہ کرنا، اس سے غریب کا دل دکھے گا۔ آج اللہ نے ہمیں پیسہ ہی کیا دیا، آج اللہ نے ہمیں دولت ہی کیا دی، ہم نے اپنی دولت کی نمائش اس طرح کی، پیسوں کی نمائش اس طرح کی کہ غریب بیچارہ موت مانگنے پہ مجبور ہو گیا۔ غریب نے سر اٹھایا، آسمان کی طرف دیکھا، رو کر کہنے لگا، ہے او ربا، ہے نہ ہم رہے دل لگانے کے قابل، نہ دل رہا غم اٹھانے کے قابل، ربا تیرے بندوں نے دیے اتنے غم، چھوڑا نہ ہمیں مسکرانے کے قابل۔ آج آپ دیکھتے نہیں ہیں، آپ دیکھتے نہیں ہیں ہماری فیملی میں جب ہماری کسی بچی کی شادی ہوتی ہے، ہماری گلی میں جب کسی بچی کی شادی ہوتی ہے، تو پھر ہم کیا کرتے ہیں، جہیز کو چار پہیوں پہ بچھا دیتے ہیں، محلے میں آواز لگاتے ہیں، بچیوں آؤ نا ہماری بچی کا جہیز دے۔ پتہ نہیں آپ کے ہاں یہاں رواج ہے یا نہیں، قبلہ جس گاؤں میں میں رہتا ہوں نا، وہاں کا ایک رواج ہے کہ جب ہماری بچی کی شادی ہوتی ہے تو پھر ہم بچی کے جہیز کو چار پہیوں پہ بچھا دیتے ہیں۔ تو اسے تھکے تو نہیں بیٹھے سب؟ اچھا تو میں کہ پتہ نہیں تھکے نہ بیٹھے ہوں، تیرے چہرے دیکھ کے پتہ نہیں میں لگ رہا ہے ملتانوں میں نہیں ہے بیٹھا، ملتانوں نے تجھے ہے بیٹھا ہوں۔ چلو اللہ تعالی جزائے خیر۔ قبلہ آپ دیکھتے ہیں، پتہ نہیں آپ کے ہاں یہاں رواج ہے یا نہیں، جس گاؤں میں میں رہتا ہوں نا صحیح، وہاں کا ایک رواج ہے کہ جب ہماری بچی کی شادی ہوتی ہے تو پھر ہم اس کے جہیز کو چار پہیوں پہ بچھا دیتے ہیں، محلے میں آواز لگاتے ہیں دوسری بچیوں کو، بچیوں آؤ نا ہماری بچی کا جہیز دیکھو، بچیوں آؤ نا ہماری بچی کا جہیز دیکھ لو۔ میں نے کہا او نادانو، او ظالموں، کچھ تو رحم کھاؤ، کچھ تو ترس کھاؤ، بچیوں آؤ نا ہماری بچی کا جہیز دیکھ لو۔ میں نے کہا نادانو، تم یہ کس طرح کہہ رہے ہو، جن بچیوں کو تم بلا رہے ہو، آؤ نا ہماری بچی کا جہیز دیکھ لو۔ جو بچیاں تمہاری بچی کا جہیز دیکھنے آئی ہیں، ان بچیوں میں سے لاوارث بچیاں بھی موجود ہیں، جو
बच्चियां तुम्हारी बच्ची का जहेज देखने आई हैं। उन बच्चियों में से यतीम बच्ची भी मौजूद है। उन बच्चियों में से उस गरीब बूढ़े बाप की बच्ची भी मौजूद है जो गरीब बूढ़ा बाप अपनी बूढ़ी कमर पे बोरी लाद लाद के दिन रात एक करके ओवर टाइम लगा के ना दिन देखता है ना रात देखता है, अपनी चिट्टी दाढ़ी अपना मिट्टी में घसीट रहा है, पैसा कमा रहा है। अगर कोई पूछ ले बाबा तू दिन को भी कमाता है, तू रात को भी कमाता है और तुझे नींद नहीं आती, तो अगर बूढ़ा बाप रो कर कहता है बेटे मैं भी तो इंसान हूँ, नींद मुझे भी चाहिए, सुकून की मुझे भी जरूरत है, लेकिन क्या करूँ मैंने अपनी बेटी के हाथ पीले कर लिए, मैं क्या करूँ, मैंने अपनी बेटी की शादी करनी है। उस बूढ़े बाप ने बूढ़ी कमर पे पूरे लाद लाद के दिन रात एक करके और टाइम लगा के उस बूढ़े बाप ने एक एक रुपये कमा के उसने अपनी बेटी को खिलाया पिलाया, उसे पढ़ाया, उसे जवान किया। आज उसकी बेटी जवान ही क्या हुई, जब उसकी बेटी की शादी की बारी आई तो मेरी कौम के नौजवानों ने ये कहकर उसका रिश्ता ठुकरा दिया कि हम इसका रिश्ता कबूल नहीं करेंगे, इसलिए कि इसका बाप तो जहेज ही नहीं दे सकता, इसका बाप तो जनाब आला गरीब है, वो 2 टके का पुजारी है। अरे रोटी अमीर शहर के कुत्तों ने छीन ली, फाका गरीब शहर के बच्चों में बट गया, चेहरा बता रहा था कि इसे मारा है भूख ने, हाकिम ने ये लिखा कि ये कुछ खा के मर गया। यहाँ पर इकबाल ने जवानों की जिंदगी बदलने के लिए इकबाल ने एक बहुत ही जबरदस्त जुमला इरशाद फरमाया। अल्लामा मोहम्मद इकबाल कहते हैं ऐ नौजवान मौत मंजूर करना इस दुनिया की रूए जमीन के ऊपर फूलों का बना बिस्तर सजाए, ये इस दुनिया की रूए जमीन के ऊपर फूलों का बना एक बिस्तर सजाए, जिसे हम लज्जतों का बिस्तर कहते हैं, जिसे हम ख्वाहिशात का बिस्तर कहते हैं। हमारे बुजुर्ग फरमाते हैं मौत मंजूर करना, लेकिन जिंदगी में कभी फूल करके भी इस फूलों के बने बिस्तर के ऊपर कभी न सो, लज्जतों से बने बिस्तर के ऊपर न सो, ख्वाहिशात से बने बिस्तर के ऊपर कभी न सोना। अगर एक पल के लिए भी तुम्हारी आंख लग गई तो याद रखना न दुनिया के रहोगे और ना ही आखिरत के रहोगे। कि एक बादशाह था, वो फूलों के बिस्तर के ऊपर सोया करता था, उसकी आदत थी, कमरे के अंदर कई मन फूल लगाए जाते थे और ये बादशाह फूलों के बिस्तर के ऊपर सोया करता था। एक दिन लौंडी झाड़ू देने वाली मुलाजमा बादशाह के कमरे के अंदर गई ना झाड़ू देने के लिए, इसने देखा बादशाह का फूलों का बना बिस्तर सजा है और बादशाह है नहीं। इस लौंडी ने सोचा क्यों नहीं एक पल के लिए मैं भी फूलों के बिस्तर पे सोने का मजा चाखी, देखो तो सही फूलों के बिस्तर पे सोने का मजा ही क्या है, लुत्फ ही क्या है। ये बादशाह जो सोता है उठने का नाम ही नहीं लेता, कुछ तो मजा होगा ना बाबा, फूलों के बिस्तर पे सोने का कुछ तो लुत्फ होगा ना। इस लोंडी ने क्या किया किबला, झाड़ू रखा नीचे, चढ़ गई बादशाह के फूलों के बिस्तर के ऊपर, चढ़ गई बादशाह के फूलों के बिस्तर के ऊपर, लेटी, सर रखा, आंख लगी, नींद आ गई, इधर से कम वक्त नींद आई, उधर से बादशाह भी आ गया। बादशाह ने देखा है जात दी कोड़ के लिए शेर ना जफे, 2 टके दी मुलाजमा बादशाह दे बिस्तर से चढ़ के सो गई, जरूरत कैसे। बादशाह ने सोटा उठाया, दे तेरी, बादशाह ऊपर से मारते चले जा रहा है, मारते चले जा। अचानक बादशाह की नजर नीचे की तरफ गई तो नीचे एक अजीब सा मंजर देखने को मिला, लौंडी रोती भी है हंसती भी, लौंडी रोती भी है हंसती भी, बादशाह ऊपर से मारता चला जा रहा है। बादशाह ने अचानक नीचे देखा, नीचे अजीब सा मंजर देखने को मिला, लौंडी रोती भी है हंसती भी है, रोती भी है हंसती भी है। बादशाह ने सोटा रखा नीचे, कहा लौंडी तुझे मारेंगे बाद में, तेरी तबीयत बाद में बनाएंगे, पहले ये बता कि तू रोई क्यों है फिर हंसी क्यों, रोई क्यों है फिर हंसी क्यों है। उसने कहा बादशाह सलामत, रोई इसलिए कि मुझे दर्द हो रही। अच्छा फिर हंसी क्यों है। कहा बादशाह हंसी इसलिए हूँ कि इस वक्त मैं सोच रही हूँ कि जो एक लम्हे के लिए फूलों के बिस्तर के ऊपर चढ़कर सोए उसे इतनी सजा मिल रही, सोच रही हूँ जो बादशाह सारी जिंदगी फूलों की सेज पे सोता रहे उसे कितनी सजा मिलेगी। इकबाल ने क्या खूब लिखा था, कहता है कि ऐसा नहीं कि नफ्स का शैतान मर गया,
ارے شیطان تو ہے زندہ، انسان مر گیا، سجدوں پہ سر جھکانے کی فرصت نہیں رہی، مومن کی روح میں بسا مسلمان مر گیا۔ ارے اذان تو اب بھی ہوتی ہے مسجد کی فضا میں اے انور، کیا خوب لکھا تھا، اذان تو اب بھی ہوتی ہے مسجد کی فضا میں اے انور، کہتا ہے جس ضرب سے دل ہل جاتے تھے ہم وہ ضرب لگانا بھول گئے۔ جوانو یہ زندگی کے لمحے میرے اور آپ کے لیے غنیمت ہے، ان لمحوں میں کچھ کر لو۔ یہاں پر میں میٹھے کریم آقا کی میٹھی سی حدیث بیان کروں گا، سادے الفاظ ہیں، بالکل سادے الفاظ، اور میں تمہیں قبلہ امانت دے کے جا رہا ہوں، امانت دے کے جا رہا ہوں اور تحفہ بھی دے کے جا رہا ہوں۔ خاص طور پہ میرے سامنے یہ جو شہزادے بیٹھے ہیں ان کے لیے خصوصاً تحفہ دے کے جا رہا ہوں۔ یہ جب دوست دور سے آتا ہے تو پھر وہ شادی کے لیے کوئی پیسے دیتا ہے، کوئی کیا گفٹ دیتا ہے، تو میں ان کے لیے خصوصاً تحفہ لے کے آیا ہوں۔ وہ تحفہ یہ ہے کہ میرے کریم نبی نے فرمایا صحابہ میں اللہ کا حبیب ہوں، میں اللہ کا حبیب ہوں۔ پھر فرمایا جو جوانی میں توبہ کرتا ہے وہ بھی اللہ کا حبیب بن جاتا ہے۔ آؤ نا پھر اللہ کے حبیب بن جاؤ، آؤ نا اللہ کے دوست بن جاؤ۔ جب تم اپنی ساری زندگی مالک کے نام کر دو گے تو پھر وہ ساری کائنات تمہارے نام کر دے گا۔ میں ایک لمحے کے لیے تمہیں مدینے کی چوکھٹ پر لے کے جانا چاہتا ہوں، ایک لمحے کے لیے، اس کے بعد میرا باز ختم ہوا سے۔ مدینے کی سرزمین ہے، مدینے کی سرزمین پر ایک بڑھیا پگلی سی عورت رہتی تھی، ایک بڑھیا عورت رہتی تھی، اس کا ذہنی توازن ٹھیک نہیں تھا۔ میری زبان میں جس کا ذہنی توازن ٹھیک نہ ہو، جو منٹل ہو، میں اسے پاگل کہتا ہوں، ہم اسے پاگل کہتے ہیں۔ ایسے سمجھے کہ وہ پگلی سی بڑھیا عورت رہتی تھی، مدینے کی سرزمین ہے۔ وہ بڑھیا عورت قبلہ جس راستے پہ جاتی ہے لوگ وہ راستہ چھوڑ دیتے ہیں، اس سے نفرت کرتے ہیں، چھی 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 بڑھیا ہے، پگلی ہے، جس سے ملتی ہے وقت طے کرتی ہے۔ میں کہتا ہوں نفرتیں مٹاؤ، محبتیں بڑھاؤ، نفرتیں مٹاؤ، محبتیں بڑھاؤ۔ میرے بھائیوں کسی سے نفرت مت کرو، کسی سے، زندگی اتنی مختصر ہے، اتنی مختصر ہے کہ جی بھر کر محبت کرنے کا وقت نہیں ملتا۔ اللہ جانے لوگ نفرتوں کا وقت کہاں سے لے کر آتے ہیں۔ مدینہ شریف کی سرزمین پر ایک بڑھیا عورت رہتی ہے قبلہ، یہ جس راستے پہ جاتی تھی لوگ وہ راستہ چھوڑ دیتے تھے کہ یہ وقت ضائع کرتی۔ پورے مدینے میں یہ پگلی بڑھیا عورت مشہور تھی، کوئی بھی اس کے قریب نہیں آتا، کوئی بھی اسے شادی پر نہیں بلاتا، کوئی بھی اسے دعوت پر نہیں بلاتا۔ یہ پگلی سی عورت ہے، ایسے جس سے ملتی ہے وقت ضائع کرتی۔ ایک دن میرے کریم آقا مسجد میں بیٹھے ہوئے، وہی بڑھیا پگلی سی عورت دروازے پر آئی، دروازے پہ کھڑی ہو کر اس نے میرے کریم نبی کو دیکھا۔